आकाशवाणी जम्मू ऐ। हून तुस शगुफ्ता चौधरी कोला खबरां सुनो। पाकिस्तान रेंजरें कल संञा 8 बजे जम्मू खित्ते दे आर एस पुरा सैक्टर दे अंतर्राश्ट्री बन्ने पर सीमा सुरक्षा बल पर बिना भड़कावे दे गोलाबारी शुरू करियै युद्ध विराम दा उल्लंघन कीता। पाकिस्तान दे बन्ने कन्नै लगदे अरनिया ते आर एस पुरा सैक्टर च केईं घरें गी मोर्टार दे शैल मारे गे, कीजे पाकिस्तानी फौज नै भारती चौकियें गी नशाना बनाए दा हा। बीरवारें होए दे इस हमले च सीमा सुरक्षा बल दा इक जवान ते चार मकामी लोक जख्मी होई गे। इंदे चा इक महिला मोर्टार दे शैल कन्नै जख्मी होई, जिसी लागै दे अस्पताल च भर्ती कीता गेआ ऐ। एह् इस म्हीने दा इस इलाके पर दूआ सीजफायर उल्लंघन ऐ। हाल च गै 17 अक्तूबर गी पाकिस्तानी रेंजरें आसेआ कीते गेदे गोलाबारी च दो जवान जख्मी होई गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सतमें भारतीय मोबाइल कांग्रेस दा उद्घाटन कीता ते देश भरै च शैक्षणिक संस्थानें गी 100 5G use case लैबां प्रदान कीतियां। उ'नें आखेआ जे अस भारत दे हर इक नागरिक तगर 5G सेवा दी पुज्ज बनाङन। उ'नें इब्बी आखेआ जे अस रोल आउट थमां रीच आउट स्टेज तगर पुज्जी गेदे आं ते हून भारत 6G दे खेतर च निर्देशन दी दिशा च अग्गें बधा दा ऐ। उ'नें गलाया जे भारत अज्ज सैमीकंडक्टर दे मिशन च बी अग्गें बधा'रदा ऐ। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज आखेआ ऐ जे नमीं आपराधिक न्याऽ प्रणाली बड़ी तौले गै लागू कीती जाग। उ'नें आखेआ जे एह् प्रणाली ऐल्लै संसदीय कमेटी दे जेरे गौर ऐ ते मेद ऐ जे इसी तौले गै मंजूरी थ्होई जाग। एह् दसदे होई जे लोकें दे अधिकारें दी रक्षा लेई बेहतर आईपीएस, फौरी प्रक्रिया संहिता यानी क्रिमिनल प्रोसीजर कोड ते इस कन्नै सरबंधत कानूनें गी इस प्रणाली तैह्त आह्नेआ जा'रदा ऐ। हैदराबाद च सरदार वल्लभ भाई पटेल नेशनल पुलस अकैडमी च पासिंग आउट परेड दी समीक्षा करने मगरा आईपीएस दे 75वें बैच दे सखेतर अफसरें गी संबोधत करदे होई शाह होरें आखेआ जे 75वें बैच दे एह् अधिकारी पुलस मैह्कमे दे मुक्ख औह्दे पर होङन, जिसलै के मुल्ख अपनी अजादी दे 100में ब'रे च दाखल होग। उ'नें अमृत काल आह्ले इस बैच गी आखेआ ऐ जे ओह् भारत गी इक विकसित राश्ट्र बनाने लेई सब्भै मुमकन जतन करन। इस बैच च खरी मती गिनतरी च मौजूदा इंजीनियरिंग खेतर दे ग्रेजुएट अफसरें दा हवाला दिंदे होई उ'नें आईपीएस सखेत्तरू अधिकारियें गी आखेआ ऐ जे ओह् वन नेशन वन डेटा दी दिशा च मुल्ख गी अग्गें बधाने लेई जतन करन। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़क पर मशहूर जवाहर सुरंग दी मरम्मतें करियै उसी संवारने दी योजना ऐ, तां जे इसी इक सैलानी थाह्रै दे रूपै च विकसित कीता जाई सकै। आकाशवाणी जम्मू दे संवाददाता दी रिपोर्ट मुजब, 2.85 किलोमीटर लम्मी इस टनल दी मरम्मत आस्तै करोड़ें रपें दा टैंडर जारी कीता गेआ ऐ। मुल्खै दे पैह्ले प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू हुंदे नांऽ पर बनी दी इस टनल दा एह् ऐतिहासिक म्हत्तव ऐ। इसी 1954 थमां 1956 ब'रे बश्कार बनाया गेआ हा ते एह् 22 दिसंबर 1956 थमां चला'रदी ऐ। एह्दी मुरम्मत दा कम्म 1997 च कीता गेआ हा, पर बनिहाल काजीकुंड नवयुग टनल दे हाल च गै होए दे उद्घाटन मगरा एह्दे आधुनिकीकरण दी लोड़ मसूस कीती गेई ते ढांचे दी सुरक्षा ते सैलानी थाह्रें दे रूपै च इसी तब्दील करने पर ध्यान दित्ता जा'रदा ऐ। किश्तवाड़ जिले च नेड़मे समें च 10 बाल लाइब्रेरियें दी स्थापना कीती जा'रदी ऐ। एह् घोशणा किश्तवाड़ दी लाइब्रेरियें बारै 4 दिनें दी वर्कशाप दे खीरी दिन the आनंदया फाउंडेशन आसेआ कीती गेई, जेह्दे च किश्तवाड़ दे डिप्टी कमिशनर देवांश यादव होर मुक्ख परौह्ने हे। लाइब्रेरियें बारै इस पैह्लकदमी दा मकसद उ'नें विद्यार्थियें पर ध्यान देना ऐ जेह्ड़े उत्थूं दे दूर दरेडे इलाके च रौंह्दे न ते समाजिक आर्थिक चुनौतियें दा सामना करदे न। एह्दा मुक्ख आधार क्लास पैह्ली थमां पंजमीं आह्ली विद्यार्थियें आस्तै ऐ, जेह्ड़े उच्चारण ते वाक्य निर्माण जनेही बुनियादी अवधारणाएं बारै जूझदे न। ग्रामीण विकास ते स्थाई राई-बाई आस्तै इक बड्डी गैं दे तौर उप्पर भारती सेना ने कल राई-बाई मैह्कमे कन्नै रलियै करसानें गी बढ़ावा देने आस्तै राई-बाई दे नित नमें तरीकें गी अपनाने आस्तै ते प्रेरित करने लेई इक जागरूकता कार्यक्रम दा आयोजन कीता। ग्रामीण लोकें दी भलाई ते पर्यावरण दी सांभ-संभाल लेई भारती सेना दी प्रतिबद्धता कन्नै चलाई जा'रदी इस पैह्लकदमी दा मकसद करसानें गी ज्ञान ते संसाधनें कन्नै लैस बनाना ऐ, तां जे उंदी राई-बाई उत्पादन च बाद्धा कीता जाई सकै। इस आयोजन गी जिले दे करसानें मती सराहना कीती। हांगझो च एशियन पैरा खेड्ढें च भारत दी कुल तगमे हासल करने दी गिनतरी 86 होई गेई ऐ, जिंदे च 21 सुन्ने दे, 24 चांदी दे, 41 कैंह् दे तगमे शामल न। एह् रिकार्ड भारत दे पैह्ले थमां बेहतरीन 72 मैडलें गी बी पिच्छे छोड़ी दिंदा ऐ, ते जेह्ड़ा इंडोनेशिया च एशियन पैरा खेड्ढें च 2018 ब'रे दे संस्करण च दर्ज कीता गेआ हा। अज्ज शीतल देवी होरें ओपन मिक्स्ड कंपाउंड तीरंदाजी स्पर्धा च सुन्ने दा तगमा जित्तियै दिनै दी शुरुआत कीती। मर्दें दी F64 discuss throw स्पर्धा च देवेंद्र कुमार होरें सुन्ने दा तगमा जित्तेआ। रमन शर्मा होरें बी मर्दें दी T30 1500 metre स्पर्धा च सुन्ने दा तगमा जित्तेआ। भारती दस्ता दा मकसद पैरा एशियन खेड्ढें च अपना सफल प्रदर्शन बनाई रक्खना होग, जित्थै दिन भर लान बाउल, एथलेटिक्स, तीरंदाजी, बैडमिंटन, शूटिंग, शतरंज, साइकलिंग, भारोत्तोलन, टेबल टेनिस जनेही स्पर्धाएं दा कार्यक्रम होगा। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।